देखो संगवारी हो, मोर देरानी हा गोबर लानत हे, बुता करत हे, छेना थोपे बर। देखो, चलो हमन थोपबो, तीनों झन मिल के देरानी जेठानी। देखो संगवारी हो, ये दे गोबर थोपथे इसने हमर गांव में, काबर कि हमर कोती लकड़ी के भारी समस्या हे, त हमन अब्बड़ झन परिवार अन त लकड़ी में बनाथन संगवारी हो, लकड़ी अउ छेना में। तो चलो जल्दी जल्दी थोपबो तहन ना, आज रांधे ल जाबो, हमर सास घर बुलाए लागे। दिमाग हन तिहा रांधे ल जाबो संगवारी हो, ओकर बर जल्दी जल्दी तीनों झन मिल के थोपत हन। अब ये ह सारी साबे हमर देरानी ह डोहारिस हे, अब हमन ह सोझे थोपे बर आ गे हन। थोपई घलो बड़ होथे भैया। केरा तीरथ में। बरस घसत हे संगवारी हो, ये मन चाय पानी कुछु नहीं पिए हे। ए हमर उती देखा, ए हा हमर छोटे देरानी के मम्मी हरे। देख, बता दे, जा, बता दे। संगवारी हो, ये हा हमर छोटे देरानी के माँ हरे, शादी में आए हे, बरस ला भुला गे, तेकर बर दातुन ला करत हे। अब ये दे हमर देरानी के बेटी हरे, जो सुंदर क्यूट से दिखत हे। ओ दे हाय करत हे आप मन ला। अउ देखो संगवारी हो, हमर बाड़ी ला घुमात हन अब। जा, अब गेहूं हरे कि बताबे। गेहूं, प्याज, सब ला बता दे। बता, बोलत जाबे, गेहूं, प्याज की क्या? गेहूं, प्याज का ना। मैं नहीं बोला। बता दे यार, देखो संगवारी हो, गेहूं हरे की। बता दे रे, मानसी। आ दई। वीडियो बनाथे। यहू कर, यहू कर, यहू कर आथे। ठीक है ना? हाँ, कुछ नहीं हो, ओढ़ ले, ओढ़ ले। ए दे संगवारी हो, छेना थोपथे, त लेट होथे, क्योंकि एमन चाय पानी नहीं पिए हे, त मोर देरानी ह सुत के उठिस हे, अउ सबो झन बर चाय लानत हे। ए दे, संगवारी हो, चाय, लाल चाय संगवारी हो, हमन लाल चाय पीथन, ओकर बर लाल चाय लानत हे। अउ ये दे संगवारी हो, मोर भाभी ए, त हुआ बरस ला भुला गे, त दतवन ला घसत हे। देखो, यह मोर ले बड़े भाभी ए। अब चलो हमन हा गेहूं वेहूं ल देखाथन संगवारी हो, ओ दिन अधूरा दिखा रहे हन, दिखा नहीं पाए रहे हन। ए दे सरसों ए, सरसों के बीजा हो गे हे। ए दे बहुत सारा प्याज, लाल भाजी लगे हे हमर बाड़ी में। अउ ए हरे संगवारी हो गेहूं, हमर बाड़ी बहुत बड़े हवे, तेमा हमन सब्जी के साथ साथ गेहूं भी लगाथन अपन रोटी खाए बर। ए हरे पत्ता भाजी, देखो संगवारी हो, पीछे हो गे, हमन ला पीछे लगा रहे हन तेकर बर। ए हरे चेंच भाजी, टमाटर, सब चीज लगे हे बाड़ी तरफ, धनिया वनिया सब लगे हे। देखो मीठा लीम के बहुत सारा पेड़ हे संगवारी हो। और ये दे, यहाँ से पानी जाथे। हमारे यहाँ बोर वगैरह कुछ नहीं है, कोई साधन नहीं है, तो हम घर यहाँ से पानी लेके जाथे सब्जी वब्जी में। एक कुआं है संगवारी हो। और देखो, जाम पेड़ हे, केला हे, सब चीज हे। और देखो, एमे छोटे छोटे भाजी वगैरह कुछ कहीं लगाए हवे, जो अभी नहीं होए हे। देखो, कतका सुंदर फूल खिले हे संगवारी हो, पीला वाला। ये मोर फेवरेट कलर है संगवारी हो, पीला घलो, काबर मोला अच्छा लागथे सब चीज ह। तो चलो संगवारी हो, हमन संगवारी हो नहाए धोए नहीं हन, सुत के उठे रहे हन। अउ हमर सास ह किहिस हे कि पहली गोबर ला थाप दो, छेना बर धूप निकल गे हे कके। तो हमन धूप निकल गे कि छेना ल थोपे ला रहेन, साथ से साथ हमर बाड़ी ला घुमात हन संगवारी हो। अभी बरस उरस घसे बस रहे हन, तो थोपत रहे हन, तो हाथ वाथ धो लो, चाय वगैरह पीहू करके बोलिस हे हमर देरानी ह। तो हमन चाय पिए बर आए रहे हन। अब चाय के साथ साथ हमर बाड़ी ला घुमात रहे हन, सुबह मॉर्निंग के समय हे। तो चलो संगवारी हो, हमन ह काली के लोकड़ाहीन गे रहेन, तेकर बर सर्दी सर्दी लागत हे। रात में हमन पिकअप में बैठ के आए रहे हन सबो झन। तो चलो, एकर बाद हमन ह गाय गरू बर पैरा लेगबो। ए दे संगवारी हो, ए दे अइसने लकड़ी में बनाथन भात साग ला हमन ह। अब्बड़ झन परिवार हन तेकर बर। ए दे फोरे हाबे, हमर ममा ससुर ह आके। ये देखो संगवारी हो, हमर पीछे साइड बाड़ी के बैकग्राउंड। अउ ये दे पूरा, अउ हमर घर यहाँ दे बाथरूम अउ टॉयलेट हे संगवारी हो, काबर कि हमन घर तीर में रखना पसंद नहीं करन, हमन घर से दूर में रखे हन ये चीज ला। हमर ससुर ला पसंद नहीं हे घर से बाहर रखबो कहिके, तेकर बर रखे हन बाहर में, काबर ओ ह कथे कि घर करा नहीं राखन, हमन ला पसंद नहीं हे, थोड़ा दूर में रखबो करके, तेकर बर बाड़ी में रखे गे हे ओला। तो अतना दूर आथन हमन बैठे बर। ए देखो, बहुत सारा हे। ए दे, फिर से घूमत घूमत आ गे हमर देरानी जेठानी जगह। तो चलो, छेना तपइया दीदी मन, कुछ बोलो मोर संगवारी मन ला। चलो मोर देरानी, कुछ बोल, मैं जात हूँ। जय जोहार संगवारी हो, सब बढ़िया बढ़िया के चैनल ला मस्त लाइक करू, सब्सक्राइब करू। हाँ, देखो संगवारी हो, मोर देरानी अउ जेठानी ह लाइक देखे बर नी भूलहू कहाथे, लाइक अउ सब्सक्राइब करहू कहाथे। तो एक लाइक हमर देरानी अउ जेठानी के लिए। तो चलो ब्लॉग में बने रहो, हमन जाथन अभी घर।